मेघना शर्मा एक्टर। मैं हमारी तमन्ना भोजपुरी म्यूजिक चैनल के ओर से आप सभी का स्वागत करती हूं। अगर आप लोग हमारा वीडियो देखते हैं, हमारा वीडियो पसंद आता है तो प्लीज़ कमेंट कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलें। थैंक यू। अरे अरे ये करी जा, अरे तनी सुना, अरे कहाँ रहलू हो? अरे छोड़िए ना, काहे पकड़ रहा? बहुत दिन से ढूंढत हई तोहरा के। अच्छा। आज मौके से भेटाइल बड़ू। अई तहार फोनो नहीं खिलागत कि कहाँ रहत तारू? फोन न कहियो करेली, तोर मोबाइल छिना गइल का? बोला फोन न कहियो करेली, तोर मोबाइल छिना गइल का? बारी में आवेली गोबर न लेके तोर भैंस बिचा गइल का? ना ना, बारी में आवेली गोबर न लेके तोरा भैंस बिचा गइल का? साचे कहिला रोजे जोहिला, होला बड़ी परेशानी। अच्छा। जोहिला घरे घरे से बहरी, कबो जोनी खरिहानी। संगे खिंचावल फोटैया तोर माई पागल का? ना ना, संगे खिंचावल फोटैया तोर माई पागल का? बारी में आवेली गोबर नल के तोरा भैंस बिचा गइल का? बारी में आवेली गोबर नल के तोरा भैंस बिचा गइल का? चक्कर में तोर भाई फसवलस, चली गइली जेल खाना। अच्छा। तोरे फिकिर हमें जाके छोड़वले के सौरविंदर दीवाना। रवि रसीला अभिनव तोरा चक्कर में आ गइल का? कबो ना। रवि रसीला संजय तोरा चक्कर में आ गइल का? बारी में आवेली गोबर न लेके तोरा भैंस बिचा गइल का? बारी में आवेली गोबर न लेके तोरा भैंस बिचा गइल का?